राम राम जी, राम राम जी। सभी बुजुर्ग आदमी ने, माता बहन ने, सभी ने मेरो राम राम है। देखो ये डूंगी जो होवे ना डूंगी, डूंगियां को थारे एक चुटकुलो कहूं छूं मैं कि जैका कमार खाबा की बस की नहीं वे, ब्याह शादी हो जाए, कमाता जोर आवे, वांको थाने एक चुटकुलो कहूं छूं मैं, मेरे याद आगो। तो घर गृहस्थी को आदमी छो बढ़िया तरीका को। जब ऊंका माळे वा कर्जा फर्जा को और कई चीजां को दबेल पड़ी ना ऊंका माळे, तो वा देख्यो मन में साला अब कमाता जोर आवे और कई वाली अपनी आबरू रे। जै बणे तो साला अब घरां से बाहर निकल जावां तो बढ़िया छे। तो देखो साधु महात्मा बणे चले चले कोई तरीका से बणबो करे, जाए कोनी बणे। आपां तो कह देता मुंडा से, कमा खाए सो जीते और गांठ खाए सो हारे। तो बढ़िया तो चोळो बणवा लियो और बढ़िया पुजारो बण गो वा। तो वा गांव से कम से कम वा 5-10 कोस परे चले गो। तो वा गांव से कम से कम भी तो थाने बताऊं, 2-4-5 हजार घरां की बस्ती छो गांव का मारे, गांव के बाहर एक मंदिर छो। और मंदिर छो, बस आया कोई पुराना देवता को छो, कोई भाई में कोई पहली साधु महात्मा तपबो करे छो, पूजा पाठ देवता दावता करबो करे छो का मायने। तो में कोई पुजारो कोनी छो। जणा गांव का बोले, भाई, कैड़ा को छे, कुण छे? बोले, साहब, मैं यहाँ पुजारी छूं और मेरा गांव में मंदिर छे, मैं यहाँ पुजारो छूं और मैं साहब यहाँ आगो साहब दर्शन करबा इंडे। तो बोले, यार, एक काम कर यार, तेरा गांव का जो मंदिर छे, वहां में तो यार और कहीं बैठा थे, तो म्हारे मंदिर में रह जा। बोले, जी, बाबा जी ने के काम? बाबा जी ने दो काम, बाहरी झाड़ो काट दो और अपना मंडका बना ल्यो और खा ल्यो और दियो बत्ती कर दो। तो बोले, यार, यही काम कर। अब देखो, सभी से हाथ जोड़ कहूं छूं, अब देखो, वा के रचना रचे था वो गांव का मायने। वा कोनी के जे कांटो बण रागो और नार बण निकलेगो। सोचबा समझबा की बात है या। तो साहब, वा गांव में रह गो ना, कम से कम महीना, 6 महीना होगा वो गांव में रहता रहता। अच्छी मंदिर की सफाई करे, पेड़ पौधा लगा दिया, बाहरी झाड़ी काटे, दो चार पांच की गाय भी बांध ली। और गांव देख्यो मन में यार वास्तव में पुजारो बहुत ही बढ़िया आयो छे। तो गांव का भी 10-20 आदमी रोजीना ऊंके कने जा जार बैठे। तो बैठे तो साहब वा, अब वा के दिमाग लगायो कि यार आपां अबे महीना 6 महीना होगा अपनी घणकरी सी जानकारी हो गई गांव के मायने, आपां किमी न किमी कोई तजर्बो नयो घड़ां। अब देखो वा के तजर्बो घड़े छे। क्यों चढ़ाव फढ़ाव कई चीज आती रही छे, कने धीरे धीरे जाओ भाई, बाबा जी के कांसो खा लियाओ, बाबा जी के किमी कर आओ, बाबा जी के किमी कर आओ। तो वा महीना 6 महीना में किमी जानकारी भी होगी, किमी सैंदो भी होगो। अब देखो साहब, के उपाय लगावे छे, तो कम से कम 2 या 2.5 फुट की, सोचबा की बात है कि 2-2.5 फुट की ऊंचाई कृष्ण भगवान की मूर्ति ले आवे छे वा। कृष्ण भगवान की मूर्ति ले आवे छे, तो अब के काम करियो, मंदिर में शिवालो छो, तो शिवाला का मायने, मंदिर का मायने शिवाला में तो थे जाणो तो मूर्ति तो रही थी। अब वो मंदिर से कम से कम 20 कदम परे जाकनार और एक गोल खाडो खोदे छे, और गोल खाडो खोद कनार कम से कम 4 फुट औंडो और 2.5 फुट 3 फुट की वा मूर्ति थी और 4 फुट औंडो खाडो खोद लियो गोल मोल। देखो उसने के तजर्बा बनाया थी। ऊ खाडा का मायने ल्याकनार 10 एक किलो चणा गेर दिया पहला तो। कौन सा? सूखा। सूखा चणा गेर कनार और ऊंका माळे कोई फट्टो धर दियो चणा का माळे। फट्टो धर कनार कोई कपड़ा उपड़ा से ढक दियो नी का। तो कपड़ा से ढक कनार और अब ऊंके माळे ऊं कृष्ण भगवान की मूर्ति ने खड़ी कर दीनी। कृष्ण भगवान की मूर्ति ने खड़ी कर दी, जमीन से 4 आंगल मूर्ति तले चलेगी। और साहब अब पुजारो के काम करो, माटी ने ओट कनार और वापिस यूं का मायने भर दियो, कृष्ण भगवान की मूर्ति ने दाब कनार प्लेन कर दियो बिल्कुल। अब वो खाडा में से एक नलकी दाबे छे, पतली सी बारीक। उन नलकी ने तले तले दाबतो दाबतो लेना गो और कैड़े लेगो जो शिवाला को मंदिर छो। उस शिवाला का मंदिर का मायने जो शिव जी महाराज के पाणी चढ़ावो छा, जड़े ले जार बड़ो कनेक्शन कर दियो उनको। कनेक्शन क्यों करियो? अक मंदिर में रोजीना शिव जी का माले पाणी चढ़ाबा टाम छे। और वा ई मी सी नलकी ओरो पाणी बड़ेगो, और पाणी बड़ेगो और वा खाडा में जागो और उनको मायने वो चणा बीजेगा। अब देखो तरीका की बात, कैसो दिमाग लगाए जो वा। अरे रंक से रे पुजारी, तेरी मात पिता ने के दिमाग लगाए छे तू? तो वो पाणी रोजीना की रोजीना वो खाडा में जाए। अब देखो चणा ने पाणी मिले जाए, चणो के काम करे छे, फूले छे। चाहे साला ने कते भी बांदर धर दो, पर चणो फूले जणा बहुत ताकत दिखावे छे। तो चणा का मायने कम से कम 5-7 किलो पाणी चल्यो गो, कयां के चल्यो गो, 4-5 दिन का मायने। कदे आध सेर पाणी जाए, कदे सेर पाणी जाए, कदे किलो पाणी जाए। तो धीरे धीरे वो चणा बीजा ना, तो चणा बीजी जणा वो फूले। तो चणो फूले ना, जणा वा मूर्ति छी ना। तो चणो फूल्यो ना, जणा जोर ऊपर ने करियो, जणा वा मूर्ति धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे वा बाहर ने निकल आई। ठाकुर जी की मूर्ति छी कृष्ण भगवान की, कम से कम वा बिलान भर मूर्ति जमीन से बाहर निकल आई। पुजारो देख्यो मन में कि अब छे उपाय, तो गांव का ने या देख लो कि पूरी बस्ती ने मंदिर में बुला ली कि देखो साहब, मेरी पूजा को फल मिल्यो छे मोने, कि थारा मंदिर में मोने कम से कम 6-7 महीना होगा आया, और मैंने एक ऐसो फल मिल्यो छे आई पूजा को कि धरती का मायने देखो कृष्ण भगवान की फूर्ति, कृष्ण भगवान की मूर्ति अटक मटक निकल रही छे। तो गांव का देख्या मन में कि यार रिकॉर्ड तोड़ दियो, पुजारो पुजारो छे। तो कहे महाराज ने कई तरीका से निकालां? कहे भाई इन्हें निकालांगा, कोई बढ़िया पंडित ने बुलाओ, मुहूर्त से अयां कियां पाड़ ले ने बचड़ दे। पण अभी अयां कोनी निकालांगा, गण विरोध मिलाओ, पंडितां ने बुलाओ और इनको अच्छो टाइम घड़ी देखो और इनके लिए एक अलग से मंदिर बननू चाहे। तो साहब गांव बस्ती में थे जाणो तो कोई 100 दियो, कोई 50 दियो, कोई 200 दियो, कोई 500 दियो धर्म के लिए। कहबो करे छे ना बड़ो आदमी के जो धर्म की जड़ हमेशा ही हरी रहबो करे छे। तो साहब भगवान की दया से कृष्ण भगवान जी को एक मंदिर ऐसो बन जाए छे उंडे ही। कई बरसां को मंदिर छो, पुराणो मंदिर छो, वो कोने कई बड़ो आदमी कहे रे सूधी आओ जरा भाया हो, 12 वर्ष में तो रूड़ी की बावड़े छे। तो भाया हो उड़े ऐसो मंदिर बण्यो कृष्ण भगवान को, और वो मूर्ति ना खाडा में से बहुत ही तरीका से गाया बजाया से, सत्संग से तरीका से वो मूर्ति ने काढ़ी गई छे। और मूर्ति ने काढ़ कर वो पंडित जो छो सेवा करबालो, वा बोल्यो, अक ज्यादा देर खाडा ने मत देखो, खाडा ने ओट दो हाथ के हाथ ही। तो उन्हें मूर्ति ने पाड़ रो खाडा ने हाथ के हाथ ही माटी से ओट दियो। क्यों कि जब बस्ती हूँ खाडा ने ढंग से देखा था तो मैं चणा पाया, कम से कम 10 किलो चणा भरया था। कलाकारी या भी तो लगाओ, पर वा माटी ने नहीं देखवा दियो कहीं ने भी, हाथ के हाथ उन्हें ओट दिया। और साहब कृष्ण भगवान की मूर्ति मंदिर में पधरा दी गई छे। और गांव राम ऐसो सत्संग करियो, ऐसो भंडारो करियो गांव का मायने कि जय श्री कृष्ण भगवान, जय श्री कृष्ण भगवान, कृष्ण भगवान की होती री। और साहब पूरी नगरी का मायने बढ़िया तो भंडारो होए छे और बढ़िया मौज मार से साहब उनकी 2-4-5 बीघा जमीन उ मंदिर के तले और भी मिले छे। और साहब जैसो वा पुजारी उ मंदिर की सेवा करी और जैसो वा पुजारो छो, तो मैं तो या ही कहूँ छूँ भगवान ऐसो पुजारो तो सभी ने मिले और ऐसी तरक्की सभी करें। तो या तो देखो एक पुजारी को छोटो सो किस्सो छो। एक कोई ब्राह्मण छो, अलग से किस्सो।